लो बेबे, या जो तम देख रहे हो, या कंप्लेंट की स्लिप है, पिंक वाली कंप्लेंट की स्लिप, जिसमें थाने में कंप्लेंट करया करे। एक तो या करी मैंने सबसे पहले। और यो जो नोटिस देख रहे हो तम, या जो टिकट देख रहे हो ना, या टिकट दिखण लाग रही, या कोर्टा की टिकट है, कोर्टा की टिकट, जो कि हम किसी की भी कंप्लेंट कर सके है, अगर उसमें भी बाज नहीं आते हैं तो कोर्टा में घसीट सके हम किसी ने भी। तो भई मन्ने भी एक कंप्लेंट करी थी जिससे कि कुछ नहीं होया, तो मैं पहुंच गई थी कोर्ट में, और कोर्ट में जाके उसके नाक रगड़वा दिए, नाक कती। ना और बढ़ लो, और बढ़ो, आओ कोई सी। जरूरी है के किसी के घर में दरार गेरनी? अपना घर संवर गया थारे पे, अपने घर का हाल ठीक हो गया थारे पे? घर में तो दो दाणे कोन्या खाण ती, हैं? आदमी तेरा दारू पींदा हांडे, हैं? भाई, सरकार ने ऑर्डर पास कर दिया है, जितनी भी छोरी जो ब्याही जा है भाई, वो अपने ससुराल चले जा है, और आणा जाणा तो होया ही करे। उनके घर में के रोला होवे है, के नहीं होवे है, उन चीज तै दूसरा ने कोई मैटर नहीं होना चाहिए। उनके घर में के चाल रहा है, उन तै के मतलब, चाहे वो पड़ोसी हो, चाहे कुणबे आले हो, चाहे रिश्तेदार कोई भी होया। तब भाई, इसी ये बात आई थी म्हारी दोनों भाणा पे, हम दो भाण हैं, दोनों भाणा के ऊपर बात उठी थी। जब जाकर मैंने यो स्टेप लिया है, जो कि सरकार ने यो ऑर्डर जारी करया है, हम कोई, मतलब, मेरी जगह चाहे कोई भी लड़की होई, चाहे कोई भी लड़की होई, बेबे ध्यान तै सुन लियो, जितनी भी ब्याही जा रही है ना, छोरियां के बारे में न्यू कान भरते हांडे हैं दूसरे, अक ना छोरियां हैं, ये तो भर भर झोले चाल पड़े हैं, ना छोरियां ते देवे है, ना माँ बाप छोरियां ते धकावे है, ना छोरी तो न्यू है, खसोट लेंगी सबके। अरे छोरी थारे घरां कुछ ना लेण आंती, वे तो दो मीठे बोल, मीठे बोल सुणन ती आवे है, अक देख चाल अपने माँ बाप ने। अर थम दूसरे की बहकाई में आके न तम अपने घर में न्यू करोगे। तै बेबे, थामने कोई जरूरत ना हमारे घर में बड़न की, समझी? एक का तो बेबे कर लिया है, मलियामेट कर दिया है कती। कोर्टा में पां पकड़ कर माफी मांगी कती जज के आगे। अरे इब्बे तै दो तीन और रह रही हैं, इब्बे तै दो तीन और रह रही हैं। डट जाओ, जिस दिन मन्ने न्यू सुनगी ना, अक थामने म्हारे बारे में न्यू कही है, खा जाएंगी कती काची ने, बता रही है। आग तो इतनी भूंडी लाग रही है, मतलब हम किसे को जानते नहीं, आनते नहीं, किसे को बोलते नहीं, और फिर भी हमने कुछ चाहिए किसे तै, भगवान ने बहुत दे रखा है म्हारे तै, मौज काट रहे कती, हम किसे पे देखे नहीं जा रहे। अर बेबे, अगर मेरी जगह अगर कोई और होती ना, और कोई भाण होती, तब वो भी न्यू करती। अर मैं तन्ने को करना चाहिए। थारे भी घर में छोरी है, वा भी कदे जवान होवेगी और वा भी न्यू भाजेगी, देख लियो, थाम लियो उसने, बेइज्जती करवावेगी थारी। रोक ल्यो, यो जो असर है ना, तम दूसरे के घर में रोले करवाओ, यो थारे पे भी पड़ेगा। थारे भी घर में आवेगी या बात, थारी भी छोरी न्यू करेगी, और फिर तम भी अपनी छोरी के घर न पड़वाओगे। तब बेबे, यो भी सरकार ने सोच समझ के ने यो रूल बनाया होगा। छोरियां के बारे में उसकी फैमिली चाहे कुछ बोलती हो, दूसरा न बोलण का अधिकार किसे ने नहीं। म्हारे दोनों भाणा के बारे में बोल लगी तू, हैं? कौन है तू? कौन है तू? हिम्मत है तो तू मेरे आगा, मेरे सामने आ, पीछे तो नहीं, पीछे तो मत भौंके। मेरे परिवार में आके चौधर जमाओगी तू, हैं? अपना परिवार देखा तने? देखा है तने? आदमी तेरा दारू पींदा हांडे है, घर में तेरे रोले बंद ना होते। तो बोलना है ना, सोच समझ के ना बोलिए, और पीछे तो वार मत करे, मुंह पा के ना बोल, हिम्मत है तो। नहीं तो अपनी जबान कंट्रोल में कर ले, नहीं तो उड़े आके ना पूरी बेइज्जती करूंगी, उड़े आके ना बेइज्जती करूंगी। मैं डरती नहीं हूँ किससे तै भी, समझ गई ना? अपने बालकां ना संभाल ले, अपनी छोरी ना संभाल ले, भाज जा कदे किसे गेल्या। जवान हो तेरी छोरी भी, और ब्याही वा भी जागी, उसके घर में भी न्यू पाड़ेगी के? कोन्या बसण दे के उसका भी? पहले अपने घर में झांक ले। मैं चौधर, मैं चौधर, मैं सब कुछ करूं और मैं सब कुछ करूं। अरे गू खाण का तो तने बेरा ही नहीं, के करे है तू? तो भाई बात इसी है, जितनी भी ये न्यू सोचा करे ना, अक हम दूसरे के घर में बड़ के न और अपनी चौधर जमा लेवे, ठीक है, अपनी चौधर जमा लेवे कि ये तो म्हारी ए सुणे है। और उनकी भी मैं गलती मानू हूँ, जो कि दूसरे आगे अपनी बात बतावे, अपनी शेयर करे हैं, और दूसरे उनका फायदा उठावे, दूसरे आगे मजाक करते हांडे हैं, थारी फैमिली की उड़ानते हांडे हैं। म्हारा कुछ ना जावे, म्हारा ना बिगड़ता कुछ भी। तो भाई आजकल के सिस्टम चाल रहा है, जो भूखे नंगे घर की हो है ना, कती भूखे नंगे घर की, वे भी न्यू सोचा करे कि हम दूसरे के घर में बड़ के ना अपनी चौधर जमा लेवे, हैं? और चौधर जमाए पीछे, और सब में बड़ी गलती उनकी भी हो है, जो सारी स्टोरी अपने घर की, जो राम कहानी है, उन चुगलखोरां के आगे बतावे। भैया, बहुत बड़ी गलती है। अपने घर में तो रोला वे खुद करवावे हैं। भाई, एक आधी इसी हो है जिसकी अपने घर में तो चौधर चालती नहीं, न्यू सोचा करे दूसरे के घर में जाकर न ये क्यूकर हंस रहे हैं, इनके बीच में क्यूकर दरार गेर रहे हैं, ये इनका क्यूकर रोला करवाऊं। तो भाई, म्हारे भी कुणबे में एक आधी इसी है, एक का तो आज मैं मलियामेट कर आई हूँ कती। कोर्टा में पीसे फूके वो अलग और माफी मांगी वो अलग। तो भाई, इसी गैल्या न्यू करना चाहिए, जित हम गलत नहीं है, उड़ा गलत सहन भी नहीं करना चाहिए कती भी। मैं तन्ने कहूँ, जो जिसा थारी गैल्या करे ना, उसकी गैल्या डबल करे। ताकि आगे ना किसे के घर पड़वांती है ना, 100 बार सोचा वा, दिमाग में बैठा ले वो उस चीज ने कि ना मन्ने या मेरी या गलती थी और मन्ने यो के करया। तो भाई, म्हारे भी घर में इसी सापण है, एक आधी बैठी है, जो अपने ये घर ना पड़वांती कती न्यू तैयार बैठी रहे। तो भाई, यो सिस्टम सारे का चाल रहा है पूरे देश में। छोरियां के नाम की तो भाई कती न्यू आग लागी रहे दुनिया के। हाँ, या ब्याही गई तो सब क्यम बस इसका तो उड़े हो गया है, मायके में भी इसका कोई काम नहीं है। या सोच है भाई आजकल के जमाने की, मैं बता दूं थमने। अर या बहुतां गेल्या बीता है, एक गेल्या कोन्या बीती, या बहुतां गेल्या बीता है। अर मैं तन्नू कहूँ, इसी इसी भाणां ने ना स्टेप लेना चाहिए, खड़ा होना चाहिए कती। तब इस सरकार ने भी कुछ सोच समझ के नहीं यो नियम लागू करया होगा। लड़की के ऊपर अगर कोई भी गलत सलत वर्डिंग बोली जा है, अगर गलत ब्लेम लगावे हैं, तो वो खड़ी हो सके, स्टेप ले सके कती पक्का। बेबे, हम दो भाण हैं, और मैं न्यू कहूँ दोनों ने, मतलब, किसी की कोई जरूरत नहीं है। भगवान की दया तो भतेरा दे रख्या भगवान ने, और सुख की रोटी खा रहे हैं, अपना मौज ले रहे कती, क्याहे की जरूरत नहीं, अपना ऐश तै जी रहे हैं, हंसी खेल तै कती। पर या जो हंसी हम हंस रहे हैं ना, दुनिया का बर्दाश्त नहीं है, कती भी बर्दाश्त नहीं है। चाहे कोई फैमिली मेंबर है, चाहे कोई पड़ोसी है, चाहे कोई भी होया, किसी का बर्दाश्त ना होती बेबे। अर या मेरी गेल्या नहीं, या सबकी गेल्या बीता है, है ना? तो भाई, अपने परिवार ना संभाल के ना रखो, क्योंकि बहुत सारे इसी चुड़ैल होया करे, इसी लुगाई होया करे, जो घर पड़वाण ती कुछ भी कर सके। उसके घर में चाहे नाज ना हो खाण का, पर दूसरे के घर का इतना ध्यान रखेगी, इनका के बन रहा, के नहीं बन रहा है। तब बेबे म्हारे कुणबे में भी एक इसी ये है, एक का तो मलियामेट कर दिया आज। आज कोर्टा में, पहले तक करी थाने में रिपोर्ट, ठीक है, और फिर उस तै भी मेरे शांति नहीं हुई, मन्ना किसी और के घर ना भी बर्बाद करेगी या। फिर मन्ने करया कोर्ट केस, कोर्टा में आकर ने पाया में पड़ कर ने माफी मांग कर चली गई। और मैं तन्नू कहूँ बेबे, सब ने न्यू करना चाहिए, सब ने न्यू करना चाहिए, ना तो यो समाज है ना, तमने जीन नहीं देगा कती भी। और उसमें चाहे कोई भी आ जाओ, छोरियां के ऊपर अगर कोई बात उठे है ना, सरकार ने बहुत बढ़िया यो एक फैसला लिया है, क्योंकि छोरियां ने कती भी जीन नहीं दे रहे थे लोग, नहीं जीन दे रहे थे कती भी। सरकार ने बहुत बढ़िया फैसला लिया है। अगर थारे लड़कियां के बारे में अगर कोई भी गलत सलत कुछ भी बोलता हो, या भाभी कुछ बोल दे, या भाई कुछ बोल दे, या फैमिली का मेंबर कोई भी कुछ भी बोल दे, तो भाई वो स्टेप उठा सके, कती कती उठा सके है, क्योंकि लड़की कहीं भी गलत नहीं है। लड़की किसी का हक मांगण ना आती, ठीक है? वो खाली जब तक आया करे, जब तक उसके माँ बाप जीवे हैं, खाली उन तै मिलण फिटण, ना तो उनने कोई मतलब ना होता। ससुराल वाले की तरफ ते मतलब मौज हो रही है हमारी। अपनी ये बताऊं मैं, दूसरे की तक के बताऊं, दूसरे के बारे में भाई मन्ने इतना टाइम ना होता कि मैं दूसरे के घर में न्यू छानबीन रखूं, उनके घर में के हो रहा है, उनके घर में भाई तड़के लिकड़ा है, सांझ का बड़ा है। पर दुनिया ने म्हारे बारे में पूरी खबर रवे है, ये के करे है, के खावे है, के पीवे है, भाई साहब, मैं न्यू कहूँ पूरा ध्यान म्हारे पर रवे है। भाई वे मुंह पर तो कुछ नहीं बोल सकते हैं, पर पीछे ने किसे हो तो कुछ हो कहण लग जाएंगे, उनकी छोरी तो न्यू था, पहले में तो न्यू रहा करती, पहले में तो उड़े पड़ी रहा करती, हैं, वे तो भाई न्यू था और न्यू था, भाई सब क्यों खसोटन में लाग रही है। अरे भाई साहब, हमने इतना भी टाइम नहीं है कि हम न्यू सोचे, ये चीज सोचने का भी टाइम नहीं है हमारे तो। दुनिया धोरे इतना टाइम क्यूकर आ जाए, क्योंकि वो ठाली बैठे रहे हैं, उनके पास कोई काम नहीं होता, कुछ काम नहीं होता है। वो अपने परिवार के साथ भी न्यू करे हैं, अपने परिवार में भी न्यू लड़ाई झगड़े रखे हैं पूरा दिन कती। और जिसकी आज मैं बात कर रही हूँ ना, वो भी म्हारे कुणबे की है। इब वा एक लाली का फैसला करया था, इब यो आज एक फैसला करया है, और इब एक और आगी भाई। इब एक और किसी ने कुछ कुछ अनाप शनाप बोल्या हमारे बारे में, सोचू डट जाओ, ये डट जाओ, ये डट जाओ, ये डट नहीं रही। तब बे आज का जमाना ऐसा ही है, जो जुकर बोले ना, मुंह पर जवाब देओ कती, ठाडी रहो, अपने गांव में गलत नहीं होना चाहिए बस, और फिर तमने बोलण तो कोई नहीं रोक सकता। मैं गलत नहीं हूँ, मेरी भाण गलत नहीं है। तो वे किसी लागी मेरी बात, न्यू बताइयो, किस किस के घर में इसे इसे रोले रवे हैं। मतलब अपना रोला समेटा नहीं जानता, दूसरे के घर में न्यू जाके जाएंगे, हाँ इनके घर में बेबे ऐसा क्यूकर है, बीच में बड़कन रोला करवा का। कसूता काम हो रहा है बेबे, कति कसूता काम। लेकिन सारा दोष है ना उन बाहर आलियां का भी ना होता। रिश्तेदारियां ने के बेरा जब तक थारा कुणबा उनकी गेल्या सारी बात शेयर नहीं करेगा। तम मत बताओ ना, अपनी ये फैमिली बतावा है, सवाद देओ जब तमे सवाद लेवा है ना, और वे मतलब तम एक जने ना बताओगे और वो 10 जने आगे गाओगा और थारा उड़ेगा मजाक। छोरियां का कुछ नहीं घटता, छोरी फिर भी अपनी जगह मस्त है, उन्हें कोई मतलब नहीं दुनियादारी तै, कोई मतलब नहीं किसी तै भी। या थारी गलतफहमी है। तब भाई मैं तो इसी हूँ, अगर मन्ने न्यू बेरा पाट गया ना, या इस लुगाई ने मेरे तै न्यू बोल दिया, इस भाई ने मेरे तै न्यू बोल दिया, वो फलाने ने मेरे तै न्यू बोल दिया, ढकड़े ने मेरे तै न्यू बोल दिया, अब थम तो इसी हो। मेरे कुणबे के ऊपर अगर बोल दिया, मेरी फैमिली के ऊपर अगर बोल दिया, छोड़ू कोनी कती भी। या बात ध्यान में राखियो। तै बेबे थम बताओ, मन्नै कोई बात गलत तो नहीं कही? या मोस्टली जो हमारे देश की छोरी है ना, जो ब्याही गई है, उनकी गैल्या बीत रही है या। मन्नै बेरा है, कोई कह दे अर कोई ना कहते है। अर किसे किसे के तै घर में जो भाभी आया करे ना, वो पूरे घर नै पड़वा दिया करे कती। अर छोरियां का तै नामो निशान खो दिया करे, ज्यूकर राशन कार्ड में तै नाम कट जाया करे ना, छोरियां का तै कती नू नाम कट जाया करे। मतलब वे नू ना सोचती, अक कदे न कदे तेरी फैमिली में भी तेरी भाभी आवेगी अर तेरा भी फेर नाम मायके में तै, राशन कार्ड में तै कती कट ज्यागा। तो भगवान है ना, सब देखे है। ऊं तो सरकार नै है ना एक फैसला और करना चाहिए, एक ऑर्डर और पास कर देना चाहिए। ज्यूकर अगर कोई छोरी जो है ब्याह होए पाछे अगर उनका मायके तै अगर उनका कट जा है, राशन कार्ड में तै नाम कट जा है, मतलब मायके वाला छूट जा है, तो भाई एक ऑर्डर और पास कर देना चाहिए कि अगर उसकी जो भाभी आवे है, अगर वो छोरियां गैल्या ऐसा बर्ताव करे है, तो उनकी भी जो मायका है, उन भाभियां का भी जो मायका है, उनमें तै भी उनका राशन कार्ड कट जाना चाहिए भाई, उनका आना जाना बंद हो जाना चाहिए कती, फिनिश, बंद कती। भाई ऐसा ऑर्डर पास कर देना चाहिए सरकार नै। तो भाई मेरी वीडियो किसी लगी, बढ़िया लगी हो तो सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, और मन्नै कमेंट में न्यू बताइयो कि मन्नै जो बात कही है भाई, वा किस किस के ऊपर बीत रही है। राम राम भाई सारयां नै।